मैं है गांव रो सर्वे लगा दियो, ठीक है, नजर दौड़ा दियो एक एक गली, एक एक घर रे माथे। आधो गांव तो आपरे पक्ष में आज ही है, बाकी थे राखो पइयों रो जुगाड़। हाँ, अरे बाकी बीजूड़ों ने अजे 3.5 महीना पड़िया है, गोळ लपटी कर ने मूं ने गमडा रे सोरो ने सब कर दों एकदम सेट, होळे होळे आपरे पक्ष में कर दों। परिवार वालों री बात मती करो, परिवार वाला तो मूतरे नी वाढी आंगली माथी, थे परिवार वालों ने साइड कर दो। आ तो वोटों री बात है, परिवार वोट नी दे, पण थे देण मती करो, ओपे राखो पइयों माथे हाथ, जीत थोरी पक्की है। लारली बातों थोने ठा ईज है, आज गांव में कवाड़ कोंटो हुणे, आज गांव में कऊं बातों वेती, मूं थोने घरे आई ने मार कहूं। हाँ, ठीक है। कणूं बात करता भाई, ये मीठा मीठा सीपिया कने सेपो? अरे, एक मारो दोस्त है रे, बेटो लारला 2-3 सालों मूं ने पया हल्ला कऊं परा विया। जको? हवा में उड़े ढूक गो। तो अणमें कऊं परो वियो? वियो कीकर कोनी? देख थूं मारो लटको हमके। करूं सरपंच हम खड़ो ने टेकूं गोडा। अरे लेवल माथे लावणो नी रे पासो पर बराबर। थे अण बात ने नी हमजो रे। ठीक है, मार कने अतरी टाइम कोनी, मूं जाऊं नी घरे। हड़के। तू बहुत सही दोस्त है मेरे भाई।